पुदीना के नाम पर पाहुन के ना भाग नहीं हाय छपरा ला पाहुन हाय भगवानपुर ला पाहुन वो भगवान बाजार के पाहुन कने कोई नहीं आ जाए रोवा रहो तो मोन लगी जाओ पाहुन बोलो तो चाय पिए के बाद में चली लयदार पाहुन रहे तो मजा आवेला देखी हमने के हर एक आदमी के पाहुन सार सब कबान तब का पाहुन ऐसा न चाहे मर्दा मर्दी एकदम बाघ नियर देह ले द्वार पर खड़ा होकर बुझाई कि केहू हित आइल बा तब का ए कहो को मौगा पाहुन आए तर सके कुरले खड़ा हुए प्रणामो करो प्रणाम पाहुन बजर पर ठंडी में आशीर्वाद निकलता बानी मर्दा है ऐसा न चाहे भगवान बाजार ला पाहुन आ गई केने चल करनी है बैठी पाहुन बैठी मर्दा है ऐसा न चाहे छतरी के छौ बुद्धि ब्राह्मण के बार है और हिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना झार है गर्मी अभी तो एने कर जादो जी बढ़िया बनी नु तब का दियारा में हमारे गोपालगंज चल चलनी जाई जादवपुर दियर क्षेत्र में आतना सीधवा लोग बाओ ने वो पटक के मारो तारे इहो ना पूछिए कि बाड़े की गुजर गई मारते रहिए जले ले जले खुद हाफ जे हैं तब खड़ा हुए तो दूसरा से पूछे कि भाई इनका के हम काहे मारता नहीं जननी केहू आपन एक दुनिया में माई करवा सब कहता नहीं कि माई हमार लसी कबले माई छौ बेटा लोग कर लियो कबले बेटी दामाद खाती कबले रलियो कबले जले ई स्वर ईश्वर कहाँ बड़े ई स्वर जो निकल रहा है ये है ईश्वर है जले माई के सांस चलल हुई तले तुलसी दल बेटा लो पतो लो मुंह में डालत हुई माता जी के तुलसी दल गंगाजल मुंह में डालत हुई तो सकर जाई पर माई के सुतावल गइल हुई बाकी धन प्रकृति के नियम भाई मालिक इजा केहू के केहू नहीं खे जले सांस हुई तले बेटा पतो सबका पर माई के ध्यान हुई आज जब स्वर रोक गइल हुई सांस रोक गइल हुई बिछौना पर से उतार के पाहुन जी और माई के भुइया चटाई पर उत्तर में सिरहान करके सुता दिया यह सृष्टि के नियम बा जन्म ले बड़ो पढ़वा लिखवा निमन सना बबुआ एकर गारंटी नहीं खे नौकरी लाए कि ना गारंटी नहीं खे बढ़िया से शादी ब्याह होई कि ना गारंटी नहीं खे होई जे तो बाल बच्चा बढ़िया होई कि ना गारंटी नहीं खे बाकी जन्म ले बड़ो एक ना एक दिन मरे के बा एकर 100% गारंटी बा जब जाना तारा कि मेला घूमे आइल बनी आके घूम के फिर चल जाए के बा तै में निमने सामान ना किनबो जिलेबी किन के कुर्ता पर चुवाला है कौन काम बा भाई कभी कहले एगो कि वर्ल्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर एक्टर एंड गॉड इज डायरेक्टर ये सारी धरती एक स्टेज है मंच है जिंदगी एक ड्रामा है हम लोग डायरेक्टर हैं एक्टर हैं डायरेक्टर ऊपर बैठा हुआ है जब माई के फिल्म से सीन समाप्त हो गई तो माई के वो डायरेक्टर बुला ले दूसरा फिल्म में सीन देवे 90 बरिस माई जी अली अपन ममता लुटौली बेटा लो पर पोता लो पर एबरा के जो होता कि माई के नबिया पाहुन कौन बेटा जो होता लो कि माई के नबिया बेटा बेटी सगा संबंधी कहाँ ले केहू अग्निदान ले साथ देता तो केहू सिंदूरदान ले बेटी के कबले साथ बा कन्यादान सिंदूरदान को दलो कर बाद पराया हो गई बेटा कबले मुंह में अग्निदान तो मेहरारू कबले मकान तक ले जई बतल लाद के तले रोई मेहरारू ई माया के बाजार लगल बा मालिक केहू केहू के बाई ना माई ही और चाची ही या ही कबले जले सासवा बात बहिन आ हेजवा नाता कबले बा हेजवा माल बबगली में तबले केहू पियो कर नहीं खालो बतनु एक जग महुआ लेके आओ 15 जना गिलास लेके दौड़ जेलो के में दे हम भूजा ले बनी हम बेदाम ले बनी पानी के भइले बनी के जना नीमक आ है वो राजा ही पैसा बा एगो बगली में ले बड़े अपना बंटी बबली लुकवा के जाके पेशाब कर जे होने से मार के भाई सारा जियो तर तले रुपया खेला बा मर जेबो सांस बतले खेला बा केहू केहू के याद जा राखे ना हर एक बात के पीछे कारण बरवा सब राती खान जागल बनी काहे जागल बनी कारण बा ए ब्यास आइल बड़े है राती खा नाइट कर्फ्यू चलता काहे आइल बनी पैसा खाते राम मर्द कारण बा गाओ नहीं गावे कारण बा गाओ नहीं गावे सब है प्रत्याशी खड़ा होला एक आदमी जीतेला और लो लड़ाई में रहेला केहू 2 नंबर 3 नंबर सबकर मेहनत करे चाहे कैसे राजनीति ऐसा चीज हो 5-10 बरिस समाज सेवा कोई जला तबे भेटाला
दू कारण से भेटाला राजनीति में कि तो आभड़ा सेवा करो समाज के न तो इलेक्शन से 2 दिन पहले 2 क्विंटल मुर्गा कटवा दो और बंटी बबली मंगा दो एकदम पियकल रेला बहले बड़ा सब करेजी फंसवले जिंदाबाद छोटा बालक जाई रहो 11 बहन के मलिकार हो जाए इन्हें खिचड़ी हनु पाहूं रवा तिलवा पहुंचावत बाह चढ़ जाओ हर देह रखिए हो जाए। पावन के बार प्रणाम करते जा 22 गो भगिना के भाई कोनो बिरह में बाड़ी काई का कोनो साइड में हाथ ना दी आइल बड़ी फीता काटे आइल बड़ी फीता काटे बिरत आई जा ना हटबो जैसे कातिक पीत गेल अभी बेचैनी में बढ़ जो भाग जो सुत देखी लोग कहला आदमी एक घड़ी कुकुर भी चालाक हो गइल बड़े सो कैसे ए बार कुकुरन के कोनो है पीली वालो चाहे कोनो कुकुर हां भाव दे को देश अब बरियार होई हां तुरंत गर्दन में धली दांते आ कार्तिक में कितना शिष्टाचार में हो जाले सो खौरा हो पीली काटतिया नु चलो बताओ तो जाला ससुरारी गइल बड़े एकदम जाने की